खबर शामिल कई पिया टनो मस्ती में रिपोर्ट फ़हीम अली शाह जी। खैरपुर नाले वारो राइटर अयूब गुल ऐं नाले वारो ब्रॉडकास्टर मुख्तियार मलिक जी डायरेक्शन में गुज़िरियल रात खैरपुर आर्ट्स काउंसिल में क्लासिकल स्टेज नाटक रक़्स पेश कयो वियो, जंहिंमें ख़ुसूसी शिरकत नामयारी अदीब लतीफ़ साईं जे पारखो डॉक्टर शेर मेहरानवी, SSP नौशरो फिरोज़ सिंगार मलिक ऐं नामयारी क्लासिकल फ़नकार उस्ताद अब्दुल गफ़ूर सोमरो कई ऐं गॾोगॾु हिन ड्रामे में खैरपुर जी अवाम भी भरपूर शिरकत कई ऐं हिन क्लासिकल स्टेज ड्रामे के खैरपुर वासिन बेहतरीन मोड़ ॾिनी। हिन ड्रामे में नाले वारनि अदाकारनि अब्बास गुल, सोहनी नाज़, सरफराज़ काज़ी ऐं अख्तर खोखर पंहिंजो ख़ूबसूरत किरदार अदा कयो, जंहिंजूं तस्वीरी झलकियूं न्यू मेहरान न्यूज़ चैनल ते पेश कयूं वयूं। पर स्वराज उन खां पोइ छा थियो हुयो? तोखे कुछ याद आहे? उन खां पोइ तो न ॼाण केतिरा जन्म वरिता, उन खां पोइ न ॼाण मूं केतिरियूं जूणियूं मटायूं, अलॻि अलॻि सूरतनि अलॻि अलॻि नालनि सां हिन दुनिया में ईंदा ऐं वेंदा रहियासीं। चुको आहीं। मुंहिंजो देश हाणे तुंहिंजी दिलि आहे, निर्तकी तुंहिंजूं अखियूं मुंहिंजो वतन आहिनि। मां हाणे ही वतन छॾे केॾांहुं बि न वेंदुसि। मूं पत्थर सां गॾु पंहिंजो अंदर टुके उन मूरत में उकेरियो आहे। हे संग तराश, तो धरती माता जी सूरत नृतकीअ जी सूरत जहिड़ी ठाहे असांजे माता जो अपमान कयो आहे, उन जी तोखे सज़ा मिलंदी। संतराश ऐं नाचड़ीअ वॾो पाप कयो आहे। हूअं त हू ॿई मुंहिंजा बचा आहिनि, पर हुननि खे प्रेम जो गुनाह बख़्श करण जो मूंखे को अख्तियार न आहे। नाचणे जी सूरत ते धरती माता जी मूर्त जोड़े संतराज असांजे वरियनि जी सिक ऐं प्रेम जो अपमान कयो आहे।